राज्यपाल विश्वभूषण हरिश्चंदन ह आज राजभवन म सरदार वल्लभ भाई पटेल के जयंती के मौका म उखर योगदान के सुरता घलो करे। देश के पहली गृह मंत्री अउ प्रधानमंत्री सरदार वल्लभ भाई पटेल के जयंती के मौका म आज राजधानी के राजभवन म विशेष कार्यक्रम के आयोजन करे गिस। ए मौका म राज्यपाल विश्वभूषण हरिचंदन ह किहिन कि सरदार वल्लभ भाई पटेल ह देश के पहली गृह मंत्री के रूप में 550 से ज्यादा छोटे बड़े रियासत मन ला एक करके अखंड भारत के नींव रखे रहिन। इही पाय के केंद्र में एनडीए सरकार के दौरान स्टैच्यू ऑफ यूनिटी के रूप में सरदार वल्लभ भाई पटेल के अइसे मूर्ति बनाए गे हे, जेन ह दुनिया में सबले बड़े मूर्ति कहलाथे। आजे के दिन म मोर माटी मोर देश अभियान के समापन दिल्ली में होवत हे। एखर सिलसिला में छत्तीसगढ़ के 146 विकास खंड म 1900 शहीद जवान मन के मिट्टी ला लेके पहुंचाए गे हे। उनकर गांव के मिट्टी के निशानी ला लेकर के देश के राजधानी दिल्ली में एक अलग से स्मारक बनाए जाही। राज्यपाल ह किहिन कि सरदार पटेल के योगदान ला हमेशा सुरता करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उत्तराखंड न्यूज।